महासोहन पुराने सत्यक्त गुरु नांसे होंगे ना नमोवित्ते सोहने ही में उपतलब सोहने ही में वासे करने निसा महासोना यन नामे विवाहारी बावितावे सोहने दमनलद मलसिरु अनुभव क्रीम मोहुगे आहार वशेन सालकनु लबति बे इमेंम मोहुटे अत्ते वालस मुहुनकी දිගට වැවුණු හැඩපළු ගැසුණු කොණ්ඩයක්ද තිබේ මහසෝනා යනු යක්ෂ සේනාධිපතියගේ සුදු හැඳුමක් හැඳ සුදු රෙද්දක් පොරවාගෙන සල්ලාලේකුසේ රූමත් කාන්තාවන් අතරට යාම ප්‍රියකරයි අපකොතිකුත් යක්ෂයින් පිළිබඳව අද සමාජයේ අසා ඇතිමුත් මෙහි ප්‍රමුඛ ස්ථානයක් හිමිවන්නේ මහසොහොන් යක්ෂයාටයි මහසොහොන් යක්ෂයාගේ උපත පිළිබඳව වූ ජනප්‍රවාදය මෙසේය රිටිගල ජයසේන සහ ගෝඨයිම්බර එකම කතකට පෙම් කළ අතර එම නිසාම මෙම දෙදෙනා අතර බලවත් සටනක් ඇති වුණා මේ සටනේදී ගෝඨයිම්බර විසින් රිටිගල ජයසේන මරා දැමූ බවත් පසුව රිටිගල ජයසේන මහසෝනා වශයෙන් උපත ලැබූ බවත් එම ජනප්‍රවාදයේ පැවසේ महसोनाट वलस मुहुनक लबीम पिलिबंदवद रसवत जनप्रवादयक एत इलार रजु परदवा जयग्रहणे कल पसु दुटुगमनु रजतुमा जयपानोत्सवयक पवत्वन लदी एम उत्सवेट पसु गोटाइंबरद उत्सवयक पवत्वा एत मे संदहा सहोदर योध मितुरन सह सेसु मितुरंद पेमिन सिटिया ओन सैम दिनाम होंद पदमटम बीमत्व सिटी अवस्थावेदी महासोना इम निवस असलिन यामट पेमिनिया कलक तमा पेमकल दैनट ගෝඨයිම්බරගේ बिरिंदव सिटिन रूमतिय देकीमत समगम इविलहिम एय केरही आसावक उपन्ना मे अवस्थावेदी एय आवेशवी सिहिसुन्व बीम एदवेटुना सिदुवी एतिदे वटहागत ගෝඨයිම්බර महासोनाट अभियोग करनु लबुआ ए देदिना अतर बिहिसुनु सटनक एतिवू अतर මෙම සටනේදී ගෝඨයිම්බර ගැසූ කඩු පහරකින් මහසෝනාගේ හිස කඳින් වෙන් වුණා. ඒ අවස්ථාවේදී මහසෝනාගේ මිතුරෙකු වූ සෙනසුරු දෙවියන් වලසෙකුගේ හිසක් කපා මහසෝනාගේ සිරුරට සවිකොට ජීවය ලබා දුන්නා. කලබලයෙන් හිස සවි කිරීමේදී මුහුණ පිටුපසට සිටිනසේ සවි කරා. කෙසේ වෙතත් එම පරාජය හමුවේ මහසෝනා කාන්තාවන් ලෙඩ කිරීම महासोनागे रुच्य वी एतिबव जनप्रवादे संधान वनवा लंकावे पवत्ना अभिचारात्मक प्रतिकार विविधवु आकारेट बावित विनवा मिही अभिचारे अनुविन हंदुन मनुये अधिबाउतिक तत्वयान पिलिबंदव मिनिसातुले एति विश्वासयान मेम अभिचार अभिचारात्मक प्रतिकार क्रमे अतीते दी बावितवु प्रधान रोग निवारण क्रमयाक लेसद දැකියේ හැකි මිනිසුන්ව රෝගී කරවීමට යක්ෂයින්ට හැකියාව ඇති බව පැරැන්නන් විශ්වාස කරා. ඒ අනුව පහත රට ප්‍රදේශවල පවත්තා ශාන්ති කර්මයක් ලෙස මහසෝන් සමයේම දැකියේ හැකි. මහසෝනාගෙන් පහර කෑ පුජ්‍යලේකුගේ පහර කෑ ස්ථානය නිල් පැහැගෙන් වී අතේ ඇඟිලි සටහන් පවා පිහිටන බව අතීතේ ජීවත් වෙන මිනිසුන් විශ්වාස කරා. सत्य लेसटम एहि सत्यताव्यक् तिबेद यन्न सोया बैलीम कालीन देकी मेहि विद्यात्मक पदनमक् तिबेद ओ महसोना पहर दुन्नायै अदहस करन्ने अधिक पर निसा हटगन्ना मनोभावेकी मेसे तमागे सिते तेंपत् वी तिबु महसोना पिलिबंद चित्तरूपय इस्मतु वेनवा महसोना यनु मिनिस एंगक् सहित वलस मुहुनक् एति අයත් බවත් ඒ වලස් මුහුණද පැත්තකට හැරි ඇති බවත් දිවේලියට ඇති බවත් අපගේ මතකයේ තැම්පත් වීම නිසා මෙම මනෝභාවය අවශ්‍ය මොහොතේ ඉස්මතු වීම නිසා මෙම ලක්ෂණය පහළ වීමයි අධික බිය වීමකදී ශරීරයේ රුධිර පීඩනය වැඩි වී රුධිර නාලවල අධික රුධිර පීඩනය නිසා ශරීරයේ පිටේ පැල්ලම් ඇති වෙනවා एक वारम बियवी पिटुपस बेली मनिसा बेल्ले एतिवू एविली मक हेतुवें बेल्ले पहल्लाम एतिवी ती बेनवा
महसोन समयम शांति कर्मय सिदु किरीमेन पवा बलापुरुत्तु वन्नी आतुरयागे लेडसुव कर गेनीमाई मनसे एतिवन बिय पहा किरीम मिहिदी सिदुवे याकेदुरो विसिन विविध कवि श्लोक त्रास जनक देवल सिदु कर आतुरयागे मनसे एतिवी तिबेन सांकाब मुलुमनिन्म नैतिकराए।